मेरे ती हाथ लगाण की जरूरत कोनी है। क्यों, के दिक्कत होगी? अरे तेरा घरआला सूं मैं। बेशक तू मेरा घरआला हो, पर मैं इस शादी ते खुश कोनी। खुश कोन्या? अरे दिक्कत के है? तन्ने मैं पसंद कोनी के? या शादी मेरी मर्जी के खिलाफ हुई है। यार एक बात बता, इब तन्ने तो मेरी जिंदगी खराब कर दी। हमने तो सारी बात बिचौला के खोली थी। इब मेरे तो माँ बाप भी कोन्या, मैं किसके आगे बात बताऊंगा यार? रिश्तेदारी मसां सी इकट्ठी करी थी मैंने तो। मेरे परिवार के आगे मेरी चाली ही कोनी। यार ये तो करड़ा रासा बन गया। इब एक बात बता, मैं किसके आगे कहूँ या जाके नै अक इस शादी तै खुश कोन्या? देख तेरे ते बताऊँ, न्यू कहा करें, जिब नए नए जो सदस्य मिले ना, तो उनके बीच में एक बार प्यार की भावना कोई ना जाग्या करे, लेकिन आपां ज्यूं ज्यूं साथ रवांगे ना, तो एक दूसरे तै आपां जुड़ जावांगे। लेकिन देख, इब आपां ने जिंदगी मन्ने कही थी ना, मेरे हाथ लगाण की जरूरत कोनी। वो बाहर खाट पड़ी, जाके सो जा आराम ते। आई बात समझ में? मेरी तो बेइज्जती होगी वे। एक बात बता, इब या तेरी जबान उरे पाटण लाग रही है, तू अपने घरक्यां के स्यामी पाड़ ले इसने, उड़े चेपी लाग रही थी। मन्ने एक बार कह दी ना, बाहर खाट पड़ी है, जाके सो जा। या शादी करना मेरी मजबूरी थी। आई बात समझ में? बाहर जाके सो जा। जिंदगी पहले में तेरी खराब थी, इसका ही बस और बढ़िया काम हो गया। एक बार प्रदीप धोरै फोन कर ल्यूं। ये तो अच्छे दुख में जमाई के कान बैठे। मसां से तो ब्याह होया था यो। अरे ब्याह रांड भी डटेगी कि नहीं? जो झोला ठाएगी ना, तो बेटा कित्ते मुंह दिखाण जोगा कोन्या रे। मोल की कोन ल्यावै कोई फिर, तेरे में कमी लिकड़ेगी। इसते इसा कौन सा मंत्र पढ़ाऊं, जिसते या मेरी देसी हो जाए। कौन है? मैं प्रदीप तै और बात कर लूं। हेलो। हेलो। हाँ प्रदीप। आ गई याद? हाँ, आ गई। मैं सवेरे आऊँ हूँ, मन्ने लेण आ जा। कित आ जाऊँ लेण? मन्ने कोनी बेरा, मैं सवेरे आऊंगी और मन्ने तू लेण आ जा। एक बात बता मन्ने। मन्ने तेरे ती न्यू कही थी, मैं तेरे तै ब्याह कर ल्यूंगा। तन्ने ब्याह करवाणा जरूरी था उसके गैल? इतनी भी कोन चाली के तेरी? वो तो मेरी मजबूरी थी, मेरे घर के माने कोनी, मैं के करदी बता। थारा छोरियां का यो बढ़िया काम है, प्यार करो अर फिर मजबूरी का नाम दे द्यो। ना ना प्रदीप, मैं तेरे तै प्यार करूँ हूँ, मेरी मजबूरी थी, मेरी चाली कोनी। इब मन्ने कोनी बेरा, मैं आऊँ हूँ, मन्ने लेण आ जा, मन्ने उसती टच भी कोनी करण दिया। ठीक है, इब मैं तेरी हूँ। तो इब लेण क्यूकर आऊँ, गाड़ी तो कोन धोरै, गाड़ी तो घर के लेके जा रहे हैं। मैं कुछ नहीं जाणदी, कैसे आओगा कैसे नहीं आओगा वो तन्ने बेरा, पर तू मन्ने लेण आ जा। तो एक काम करिए। के करूं? भिवानी आ जाइए तू, खरड़ी मोड़ पे। अच्छा। उड़े मिलूंगा तन्ने। ठीक सै, कितने बजे आऊं? 10। ठीक सै, मैं 10 बजे पहुंच जाऊंगी। और मन्ने कोनी बेरा, मैं आऊंगी और तू मन्ने लेण आ जाइए। आण तो लाग रहा हूँ लेण। हाँ, और न्यू ठीक। सोच लिए, अगर उड़े 10 के 10:15 हो गए ना, तो मैं नहीं मिलूंगा। मैं 5 मिनट पहले पहुंच जाऊंगी। कर दिया नहीं वो ये काम? के करूँ प्रदीप, घर ते लिकड़ना बहुत मुश्किल हो जाए है। ब्याह पाछे यो ही कुछ होवे है। बैठ जा इब, खड़ी रहेगी। सही है यार, थारे बहाने है ना, चाल जावां हैं। अर या बात मैं कह दी और ना, नुकर झूठ बोल रहा है तू। मैं झूठ कोनी बोलदी, इब दो घर हो गए, एक घर कोनी। मन्ने देखना पड़ा है, लोग के कहेंगे, के बात बनावेंगे। मन्ने प्यार नू कोन करया था, अक बाद में तू किसी गैल ब्याह कर लेगी और फिर आओगी मिलण, तो तो मेरे आगे ये बहाने तैयार करके। एक बात बताऊं, रोज रोज मिलण का टाइम मन्ने भी कोनी, लेकिन मैं क्यों आऊं हूँ? तेरी खातर। इब तू मन्ने नू बता दे, चोरी छिपे मिलणा है के रोज ही? मेरे बारे में के सोची है तन्ने? सोचणा के है, मैं तो तेरी ही हूँ, तेरे ते ब्याह करूंगी। थोड़े दिन रुक जा, मैं इसने तलाक दे दूँ, फिर तेरे सेती ब्याह करूंगी। देख, मैं तन्ने एक ए बात कहूँगा, और छोरियां की ढाल मेरे गैल गेम तो खेलिए मत। कदे तू मन्ने भी फद्दू बणाई रह अर तेरे खसम की बणी रह, यो काम नी चालेगा। जो बात है ना, मुंह पर बोल दिए, मैं भी पीछे हट जाऊंगा। मैं तो गेम कोनी खेलती, पर तू भी मेरे सेती गेम ना खेलिए। कदे मैं उसने भी छोड़ दूं और तू भी मन्ने धोखा दे जा। ना मैं घर की रहूं, ना मैं घाट की रहूं। अपणे रिश्ते ने 4 साल हो गए, अगर मैं धोखा ही देणिया होंदा ना, कदे का भाज जांदा। अर मन्ने नू भी बेरा है, मेरे माँ बाप ने जिसी बहू चाहिए है ना, उसी कोनी तू। लेकिन फिर भी चाहे कुछ भी हो जाइयो, मन्ने साथ तेरा ही चाहिए। ठीक सै यार, तू जैसे कहोगा मैं वैसे कर लूँगी। मैं धीरे धीरे सारा काम सीख लूँगी। इब बहुत देर होगी, इब मैं जाऊँ हूँ। इतनी जल्दी? लोग बात बनावेंगे, मन्ने देखणा पड़ै है। सही है यार, तन्ने देखणा पड़ै है, मन्ने कुछ कोनी देखणा पड़ता। मन्ने कोई देखणिया कोनी, मेरे बारे में कोई बोलणिया कोनी। मैं छोरा हूँ या तै। इब पहली बात ये है कि उसते तलाक कैसे लिया जावे। देख यार, मुंह तो बनावे मत ना, इब मन्ने जाण दे, मैं फोन पे बात कर लूंगी। चार लोग देखेंगे तो वो बात बनावेंगे। जा तो, फोन कर लिए। ठीक सै। बेरा ना किस्मत में के बुरे बो रखे हैं, के होगा? कड़ै गई थी ये? घूमण गई थी। उरै नै आ जा, घूमण गई थी। के बता माँ। मैं नू पूछूं सूं, तन्नै 2-3 दिन हो गया आई नै। ना तो बटेऊ का फोन आया, हैं? और ना तेरा गेल आया उ दिन। बात के है, नू बता दे मन्नै। मैं कोनी जाऊँ उड़ै। मैं कोनी जाऊँ? हाँ। के मतलब इस बात का? के मतलब के, वो नशे करे है, मैं के करण जाऊं उड़ै? क्यां के नशे कर दिए उसने, नू बता दे। कदे दारू पीवे, कदे किमे सुल्फे पीवे है, मैं कोनी जांदी उड़ै। तन्नै 2 दिन में ही बेरा लग गया के वो दारू पीवे सै, नशे करे सै। आया उस दिन जमा ठीक ठाक आया था। तन्नै कोनी बेरा माँ, मन्नै बेरा है, मैं कोनी जांदी उड़ै। छोरी, तेरे लक्षण अच्छे ना लागदे, फोन कर अर मेरी बात करवा बटेऊ तै। कोई जरूरत कोनी है बात करण की माँ, उसने काढी हूँ मैं। और नू बोल्या फोन फान करण की जरूरत कोनी है। इसे तो कोन लागै थे वे। माँ, तन्नै के बेरा कोन लागै थे, आधा एक घंटा तो रुके थे उड़ै, कोई ज्यादा देर रुके थे? उननै तो अच्छी बहू मिलै थी, पढ़ी लिखी बहू मिलै थी, उननै तो बहू तै मतलब था, बहू मिल गई और फेर वो जो आपणी आदतां नै डाट रहे थे, वो दोबारा तै उननै चालू कर दिए। माँ, तन्नै के बेरा, तू रहगी भोली ढोली, मन्नै बेरा है, उड़ै जाके मन्नै बेरा पाट्या है, तन्नै थोड़ी ना बेरा है। ठीक है बेटा, मन्नै के बेरा, इस जमाना में के हो रहा है, के नहीं। मन्नै कोनी जाणा उड़ै, ना इब उसका जिक्रा करिए मेरे गेल। किस पर यकीन करूं मैं? जो मैंने देख्या उस पे, अक या छोरी बता उस पे करूं? हेलो। हाँ बेटा। नमस्ते माँ जी। नमस्ते बेटा, ठीक हो? हाँ, ठीक हूँ माँ जी, आप बताओ। बस बिल्कुल ठीक बेटा, मन्नै कहूँ थी आ जाओ, ले जाओ इसने, मन्नै समझा दिया सै। अच्छा। चलो, ठीक है, इब भी समझ में आ जाए तो ये ठीक सै इसका। ना बेटा, कोई बात ना, बालक थी, होगी गलती। ठीक है माँ जी, चिंता ना करो, आ जाऊंगा मैं टाइम पे। हाँ, आ जियो, और डट जियो एक दिन और फिर चले जाइयो, हैं? रुक्या तो कोन जावता, मन्नै बेरा उरै घर में तो है कोनी कोई। हाँ, या बात तो मैं समझूं बेटा। फिर एक बात तो मैं पूछूंगी। हाँ। या न्यू कह है, तम दारू दूरू पियो सो? ना माँ जी। तो? आप एक काम कर ल्यो। हाँ। आप कुछ टाइम खातर इस घर में आ जाओ, उरे रह जाओ। नशा करण आला तो नशा करेगा, उस पर के छुट्टा है। ठीक है बेटा, फिर मैं भी घर छोड़ के तो कोनी आ सकती बेटा। आप चिंता ना करो, हमारी तरफ तै कोई दिक्कत नहीं है कोई। चल ठीक सै बेटा, तू आ जियो और ले जियो, हैं? ठीक है माँ जी। ठीक है बेटा। घट, ले यो बैग पकड़। क्या था? पकड़, मेरी माँ ने कही थी, मैं जिद आई हूँ, तेरे गेल नू कोनी आई, पकड़। पे तेरी माँ ने बुलाया होगा मैं भी। मेरे खातर पाणी ले आ। यार, तू मेरे ती एक बात बता दे, ये तू घर बसाण खातर आई है, अक रोज का तमाशा दिखाण खातर आई है? मैं घर बसाण खातर कोनी आई, मन्ने तलाक चाहिए। मेरे ती एक बात बता दे, एक तो तू मेंटल हो या फिर तमने मेरा मेंटल बनाणा हो। अरे तेरी माँ ने फोन क्यों करया था मेरे धोरै? अक मन्ने मेरी छोरी समझा दी, आके ले जा इसने। तू तो मेंटल ए सै, तू उड़ै बैठा क्यों है? मन्ने तेरे ती कही थी पाणी लेके आए गिलास। खड़ा हो जा, पाणी लेके आ। एक बात बताऊं के, जे मेरा गुस्सा उठ गया ना, तो तेरा गेर के चोटी में को बंगड़ मारूंगा मैं, और सीधी हो जाए तू गदड़ देनी। तेरा बाप का नौकर कोनी मैं, हाथ पांव दे रखे हैं तेरा, गदड़ देनी पी ले उठ के ना। इतनी हिम्मत तेरी, मन्ने मारेगा तू? खड़ा हो, चल पाणी लेके आ। खड़ा हो, जा पाणी लेके आ। खड़ा हो, देखा के है, जा। हेलो, हाँ, मैं 2 घंटे में पहुंच जाऊंगी। ठीक सै तो। के बात हुई है फिर इब? की बात होणी है, तलाक तो देवे कोनी। बेरा था मन्ने, आखिरी में ये ड्रामे करने हैं तन्ने। और मन्ने उस दिन कही थी ना, कोई भी बात है तो पहले ही बता दे। इसमें ड्रामे आली कौन सी बात है? मेरी आगे की बात सुन ले। बेरा था मन्ने, एक नया बहाना तैयार करके ल्याओगी। सुना, के बात है तेरी? वो नू तो तलाक देवे कोनी, आपां भाज के ब्याह कर लेवांगे, यही एक रास्ता है। एक बात बताऊं तन्ने मैं? तू इब्बे ही बोलण लाग रही है या बात भी, लेकिन जिस टाइम मौका आओगा ना, तेरे फिर वही ड्रामे शुरू हो जाओगे। इसमें ड्रामे आली कौन सी बात है? यो एक तरीका है, भाज के ब्याह करना पड़ेगा। मैं तन्ने समझाऊं हूँ, अगर इस बार तन्ने कुछ भी झूठ बोल्या या मुकरी अपनी बात तै, तो नू सोच लिए, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अगर तन्ने भाज की शादी करनी है ना, ठीक है, तो रात ने भाज जांगे। ठीक है। और एक काम और कर लिए। के? थोड़े बहुत पैसे और जो तेरी टूम टाम है, वे जरूर घाल लिए। वो सब किमे घाल ल्याऊंगी मैं। पक्की है ना? हाँ, पक्की है। मुकर ना जाइए। कोनी मुकरूं। देख, आखिरी बार भरोसा करूँ मैं तेरे पे। ऐसा ना हो कि बाद में पछताण ना कुछ भी ना रहे। ना, इब मैं कोई भरोसा कोनी तोड़ूं तेरा। पक्की बात है ना? हाँ, पक्की बात है। देख लिए। देख लिया। ठीक है तो। ठीक है। जा, नहीं कोई देख लेगा उरे। ठीक है। उजड़ खाना है यो। के बात? तन्ने पूछूं मैं, कित जा रही थी? जाण ने कित जाऊं थी, अड़ै ही गई थी। मेरा माथा में पागल कोनी लेके रख्या, आच्छी ढाल जाणू हूँ तन्ने। के जाणै है तू? यो जाणू हूँ, इस घर में रहण की तेरी कोई औकात नहीं है, ठीक सै? चलती फिरती नजर आवे उरे तै। तेरी इतनी हिम्मत, तन्ने मेरे थप्पड़ मारया? मैं तो चाहूं ही न्यू थी, तू कहवे और मैं जाऊं अड़े तै। तू मेरी आंख्यां के सामने तै दूर हो जा, नहीं तेरी बोटी बोटी कर दूंगा मैं अड़े। तेरे रहणा भी कौन चाहवे है, जाऊं हूं मैं। लिकड़ जा, नाश करके धर दिया मेरी सुसरी रांड ने। 6 फुटा फिजिकल फिट छोरा, अरे अच्छी अच्छी जगह तो मेरी उठ बैठ होया करती, बढ़िया मेरा खाणा होया करता, इसी पल्ले पड़ी है। दूज पर का चटा लुआ दिया रे। किस मनोज के दर्शन होए रे? हाँ, के बात, बैग बुक कित है? उसने मारे मेरे, मैं आगी, किमे कोनी ल्याई मैं। उसने मारे मेरे, मैं आगी। हाँ। मतलब के है? और मन्ने कही थी, और मन्ने नू कही थी सामान लेके आइए तू। सामान कित तै ल्याऊं? उसने मेरे ती घर में बड़न नहीं कोनी दिया, घर ते बाहर काढ दिया। फिर मेरे धोरे के सोच के आई है? मैं राख लूंगा तन्ने? मन्ने उरा अनाथ आश्रम कोनी खोल रख्या, अक वो कोई आओगा मुंह ठा के और उसने राख लूंगा। मतलब? मतलब के? ठिकाना टोह ले अपना कोई। तेरी मेरी राम राम। यो के था? यो ही था अपना। ईब मेरा पीछा करण की कोई जरूरत नहीं है, साफ साफ शब्दां में बताण लाग रहा हूँ। आगी समझ में? प्रदीप। के है? क्यां तै चिमटा है तू मेरा? नो ना, काम कर। तुझको मैं प्यार करूं कितना।